रजनी आण लाग रही, लेण ना जाओ के? आ लिया के फोन उसका? कितनी देर हो ली? तो ऋतिक की चलो भेज दे, मोटरसाइकिल पर बैठा ले होगा। मन्ने नहीं बेरा, चाहे ऋतिक जाओ चाहे आप जाओ, पर उसने जल्दी से ले आओ। कितने दिन में आओगी वा इब? तो सै कित, तू बोल ऋतिक ना। ऋतिक, ऋतिक। हाँ। हाँ, देख लो बोलना इसका। जा, रजनी आवे है, अड्डे पर तो बैठा ले उसने। जा बेटा। मैं ना जा रहा बाबू। क्यों? मैं ना जाऊंगा, लियाओ आप, लियाओ। मैं खेत में जाऊँ, तू रे बकरियां के बाते ले आओगा, जाके बैठा ले भाज के। दोस्त के धोरे काम है बाबू, मन्ने उठे जाना जरूरी है। ऋतिक, दोस्त जरूरी है कि रजनी घर में ल्याणी जरूरी है? कितने दिनां के बाद आण लाग रही है वा? तो माँ, दोनों काम जरूरी है। फिर दोनों काम तो रजनी ने ले आ जाके। चाचा आला ने भेज दो ना उसने। क्यों, तेरे क्या हो रहा है? खड़े हो, चाल क्यों जांदा? ठीक से जाऊं। ठीक से। मानो हो। मानो तो घणा लाट साहब बन गया दिखे। बेरा ना किसा होता जाण लाग रहा दिन पे दिन यो। हो जाएगा तो। और मैं न्यू कहूँ था, घणे दिन रह ली छोरी हॉस्टल में, इब उसका उरे एडमिशन करावांगे, उरे पढ़ लेगी, मेरा कोन जी लागता ही। आपका रजनी के प्रति इतना लाड प्यार देख कर ना मेरे दिल ने बहुत सुकून मिला है। आप नुए प्यार करते रहोगे रजनी ते। अरे तो बावली, मन्ने न्यू बता, आज तक तीनों बालकां में मन्ने कदे फर्क करया? जिसकी जो इच्छा करी है, जित पढ़ना चाहे, उठे करवाया एडमिशन। ये तो मन्ने भी दिखण लाग रहा है। रजनी की जो इच्छा थी, आपने सारी इच्छा उसकी पूरी करी है। ऋतिक की जो इच्छा है, आपने वह भी इच्छा पूरी करी है। मेरी तो उम्मीदें टूट गई थी, पर जब आप मेरी जिंदगी में आए, एक नई किरण लेकर आए हो। उम्मीद तेरी की, साथ तो मेरा छोड़ के चली गई थी वा अधम। मन्ने तेरा एहसान मानना चाहिए जो मेरी जिंदगी में आ गई और ये बालक पल गए तीनों। इसमें तो एहसान मानने की तो जरूरत कोना। या बात तो मैं भी कह दूंगी, अक शान तो मैं आपका मानूं, पर इब हम एक हाँ, हमने एक दूसरे का शान थोड़ा ना मानना चाहिए। इब इस टाइम ने बातां में काट दिए, न्यू ना खड़ी हो के वा छोरी आवे, उसकी पसंद की किमे खाण पीण की चीज बना ले। हाँ, मैं तो भूल गई थी। और किमे बाजार में तै लेना हो तो ले, मैं ले दूंगा भाज के। ना, सारी चीज है जो उसने पसंद है, मैं बना दूँ। बना दे, बढ़िया। ठीक। ले, मैं फिर आ जाएगी जी, खेत में जाके आऊंगा एक बार। पहली बार देखे, कित हो जी आप? जवाब तो दे दो, किमे पूछा मन्ने आप ते। तन्ने के मतलब, कौन है तू? मैं तो अपना मतलब ते आ रहा हूँ, मैं तो रजनी ने लेण आ रहा था। ऋतिक है के तू? हाँ, आप कौन? रजनी हूँ मैं भी। शिकल देख लेंदा तो आज या नौबत कोनी आवती। ठा ले बैग ने। पहले फोटो भेजा। आ गई बे। तन्ने पूरी हिस्ट्री दूं काढ के। पकड़ इसने। देख। प्रण है इसका। एक। चालू। हाँ, तेरे ते भी कति सबर नहीं हो रहा। आ जागी बेबे। इतने दिन में मिल लूंगी, सबर क्यूकर हो था? इतनी ना आ लिए, देखो ना। तो फिर नू चक्कर काट्या तो आ जाएंगे, इब आओगे, जिद आओगे वह। ऋतिक कदे अपने दोस्तां धोरे तो ना चला गया है पहला? पागल ना है, धमका नहीं दिया था, सीधा जागा वो। कहा तो वो नुआ था कि मैं रजनी। दुखी तो ना हुई ना आंदी हाण? ना माँ, मैं क्यों दुखी होंदी, तू तो घणी टेंशन लेवे है। इसने तो कोई बदतमीजी नहीं करी, टाइम ते पहुंच गया। बदतमीजी। राम राम। वाह। सीधा उसने लेने गया था ना। ये भी उरे रहेगी, दाम अच्छी दाम बतलाए रे चाहिए को। हाँ, इब ना भेजूं, जब अपने ते दूर ना करूं, इब इसने कितने दिन रह ली म्हारे ते दूर या। हाँ, तो मैं पहले कहूँ था, इनका एडमिशन उरे कराऊंगा तेरे। ठीक से बाबू। के खाओगी ना बता? किमे बनाया कोनी? बना रखा है। जाके बना लेगी। क्यों? हाँ, और भाई, क्यों बना लेगी? कितने दिनों में तो दूर तो आई से। आड़े रहेगी मेरे धोरे। मैं बना दूंगी, तान्या री वा बना देगी, और तेरा जी करता तू बना दे किमे। मेरे तो भूख लाग रही, किमे खाण ने ल्या दो तो। बेबे, इसकी ना पूछे तू, माँ ने 24 घंटे चूल्हे पे तो नहीं उठण देता यो। कोई बात नहीं माँ, मन्ने भी भूख लाग रही है। नू कहेगी, आंधी दुखी करण लाग गई, किमे खाण का बना दे। मन्ने बेरा था, मेरी लाडो इतनी दूर तो आओगी तो भूखी मरती आओगी। और तेरी पसंद का सब कुछ बना रखा है मैंने। के बात की बुरे बात फोड़े जाओगी, इन ते किमे खुआओगी, अब भूखा मारेगी ना। ना क्यों भूखा मारूंगी, चल जल्दी आ जा। मैं खेत कानी जाके आऊँ। अच्छा। अच्छा, नू बता, म्हारा कॉलेज किसा लाग्या तने? जिसा कॉलेज होया करे। अरे फिर भी बताऊं, आड़े मेरे नरे दोस्त हैं, पर के है ना, आज उन्हें छुट्टी कर रखी है, आए कोनी। और इतनी सारी फ्रेंड है मेरी आड़े, बढ़िया जी लग जा मेरा तो कति। चलो। साथ में पढ़े हैं खूब। और तने बेरा है, हम पार्टी भी करा कर। और सही है, मैं ज्यादा दोस्तों में विश्वास कोनी रखती। दोस्त बनाने में भी फायदा है रजनी, नकल मारने के काम आवे। तू होली पागल, तेरा कुछ नहीं हो सकता। आए तान्या, जब मैंने तेरे तै नू कही थी कैंटीन में आ जियो, फिर तुम उरे के करण आए हो? भाई, एक बात बता, जब हमने भूख ना है तो हम वड़े कैंटीन में बैठ के करेंगे के? अड़े कम तो कम नू है, पढ़ लेंगे, दो अक्षर दिमाग में घल लेंगे। तो इबर कैंटीन में मेरे धोरे आके बता भी तो सके थी। अच्छा, और दिन तो तने मेरी टेंशन ना हुई, आज तने मेरी टेंशन हो रही है। तो इब टेंशन हो रही है ना, खड़ी हो, चाल। के पा गया तने जो इतना छो करण लाग रहा है? तू भी खड़ी हो ले, चलो। ए। आ जाए, हम तो क्लास में बैठ जाएंगे। सुनो जी, वो आपका फोन रह गया था उठे। नाम के है जी आपका? पहली बार देखे मन्ने तो रे। मेरा नाम रजनी है। आपका? लोकेश है जी। आप पहली बार देखे हो रे? हाँ, मैं पहले चंडीगढ़ रहा करती, उरे मैंने इबे एडमिशन लिया है। अच्छा जी, और एक बात कहूँ, बुरा ना मानो तो। बोलो। मैं उठे देखण लाग रहा था, आप नू कहो थे मन्ने दोस्त बनाना पसंद कोनी। हाँ, मन्ने अच्छे कोनी लागदे। अगर मैं दोस्त बनना चाहूँ तो? मैं चाहूँ शुरुआत करना, क्या आप मेरे दोस्त बनो? मेरी गेल्या दोस्ती करना आपने महंगी पड़ जाएगी, तो आप दूर रहोगे ना, ज्यादा अच्छा रहेगा। ठीक है जी, अगर यह बात है ना, तो मैं दोस्ती के सारे मोल चुका दूंगा। अगर मंजूर है तो बढ़ाओ हाथ। और त्योहार कर दी किमे, के बात है? बस और किमे, काम में लाग गई। रजनी हर कॉलेज की तैयारी त्यूरी करण लाग गए थे। हाँ। ते रोटी राटी बना कर दी। आ गए आप? हाँ। के चाय चू लेओगे के? ना, चाय राम आंदे हैं, पी ली थी, राम पलर के उठे। उन्हें बनवा ली, ठाडे में दावा। फिर पानी वानी दे के आए हो खेत? हाँ, वो नाके डोली फिर ओसरा था, बताया भी कोन्या पानी का ओसरा, नू भी ना बता गए कि मैं पानी अपना कौन था, थ्या गए थे 2-1 घंटे, फिर मैं हांडा दे, हांडा ना, हांडा ना पानी। ठीक से। गेहूं तो ठीक ठाक चल रहे होंगे, ये राम जी का भी ना बेरा, जमींदार ने जीण देगा कि ना जीण देगा, या फसल होगी कि ना होगी, नू बेरा है ना, कितने ओले पड़े से। राम जी ने भी इतनी ठंड कर दी दोबारे ते। तो यो जिस बल रखेगा, नुए रहना पड़ेगा। इब चाहे ओले गेरो, चाहे मींह बरसो, आपा कर भी के सका हाँ, इतने तिरपाल थोड़ा उड़ावांगे वहां तक आपा बचा ले उनने। जाडे में पानी दे के आए सो खेत में ते, चाय बना ले हूँ आपती। चाय तो पाछे बना लिए, बैठ, बात करनी है दो। के बात करनी से? आज खेत में बैठे बैठे यही सोचण लाग रहा था, रजनी का अपनी का एक एफडी करवा दूं इसकी। तेरी सोच गलत है। तू क्या ती सोचा रहा, क्या इतना दिमाग दौड़ाया करे फिर तू, हैं? आपने सब किमे तैयारी करवा रखी से, हैं? आगे ती भी जोड़ जंगोड़ कर राख लोगी, मन्ने इतना पूरा विश्वास था आप पे। जब ईब ती साथ दिया तो ईब थोड़ा ना आगे छोड़ दोगे नुए। अरे बावली, छोड़ूं तो कोन्या, फिर भी नू है, उसका तान्या का भी करवा दूं, एक हफ्ते एक इसकी करा दूंगा, तड़के सौ बात हो। देखो, हाथ में रुपया रहेगा तो इमरजेंसी क्याहें में जरूरत पड़ जाए, वो एफडी ना तोड़वा सकते ना और ना। इब कॉलेज का खर्चा आप करण लाग रहे, सारा सब किमे कर रख्या आपने, इब ती खर्चा ना लाण लाग रहे हो जब तक। तो बावली नू बता ना, इब ये पैसे धरे के फायदा है? अच्छा, एफडी इनके ब्याह में काम आ जाएगी, दर्जनी सी, अपने खर्चे तो नुए चले जाएंगे। आप ना मानो किसे की, पर मेरी तो राय है कोना, आप एफडी उफडी करवाओ, हाथ में रुपये राख लो, कितो काम आ जा। फिर एफडी टूटन है, कै साल की करवाओ, कै ना की करवाओगे। अरे ठीक सै, वो उस हिसाब तै नु के नु जमा रह जाएंगे ना, तो इब नू ध्यान रह जाएगा, यो काम कर ले, पैसे धरे हैं, यो काम कर ले। फिर आप कौन सा ही छोड़ के जाओ हो, एफडी के पीछे पड़ रहे हो आप? कित चले जाओगे बताओ, आड़े ना बैठे रहोगे घर ने। मन्ने करया है ना जो फैसला, ठीक करया है। तू वो बैंक के कागज तैयार कर, वो टोह के दे मन्ने किधर है, ले मैं फिर करवा आऊंगा आज ना। ना मानो आप। मान ले कि अच्छी बात है तो, अच्छी बावली है, आदमी का आज बेरा है, एक ढंग ठीक टेके है, दूसरी ढंग में के बेरा के बीते, और तड़के सौ बात हो। पागल हो रहा है के? पागल वाली के बात थी, मन्ने के गलत कर दिया? गलत भी ना करा, बाहण लागू हूँ तेरी मैं। मैं ना मानता तन्ने बेबे बाबे, जब तै तू बस स्टैंड पे देखी थी, जब तै प्यार करूँ मैं तेरे तै। दिमाग खराब हो गया के? माँ बाबू ने बेरा पाटेगा, के सोचेंगे वे? और तू तान्या के बारे में ऐसा सोच लेगा? तान्या मेरी बाहण है सागी, मैं के बेरा तू कौन है कौन ना, कित तै आई है, बिना बात रिश्ते बनाण लाग रही। अच्छा, तन्ने नुई कोनी बेरा मैं कौन हूँ और कित तै आई हूँ। कोई भी हो, मन्ने उसका मतलब कोनी। अर तू मेरी बेबे ना, मेरे तै भाई कहने की जरूरत ना है तन्ने। अर एक बात और बता दूं, पार्क में बैठ के फालतू की बात नहीं करनी, अर हंसना भी नहीं उठे ना, मुंह तोड़ दूंगा तेरा। अजीब बात करे है। बाहण लागू हूँ मैं ही। अरे यो भाई लागे है मेरा, लेकिन यो अपने मन में पुष्पा। हाँ, राम राम बीबी। राम राम जीजी, आजा। ये ठीक ठाक है? ठीक सूं, तू सुना? आए, मैं भी ठीक सूं। राम ने देख के जाडा कर राख्या सै। ए जीजी, जाडा हो क्यों ना गा? ओले जो पड़े सैं, हट हट के जाडा होण लाग रहा सै दोबारे दोबारे। जदे तो कहूँ सूं, राम ने बिघन मचा राख्या सै, गुदड़ा में तै लिकड़न का कति जी नहीं करता। ए जीजी, जब तेरे धोरे के डांगर ढोर सैं, क्यां तै लिकड़्या करे, और बारी ही लिकड़ ले गुदड़िया में तै जब। आई, पड़े पड़े के जी लागे सै, तन्ने भी बेरा सै, हांडदे फिरदे रहवांगे, उतना बढ़िया सै। हाँ, यह बात तो ठीक सै। आजा घर क्यां ना चालांगे। ए घर कानी ना जांदी, मन्ने एक काम सै, बैंक कानी जाके आऊंगी। ए बैरण, बैंक में थोड़ी देर पाछे चली जाइए, एक कप चाय तो पी ले आके। तन्ने बेरा सै, बैंक आले कित कित हंडावेंगे, यो कागज पूरा कोनी, वो कागज पूरा कोनी, और वो टाइम उड़े पूरा हो जाएगा। अच्छा छोड़ इन बातां ने, तो मैं तेरे ते एक बात कहूँ थी। बोल, के कह थी? ए बेबे, एक छोरा सै निगाह में, तू कहवे तो रजनी की बात चला दूं? ना ना, इब तो मेरे तो कोई जी में ना है कि भी रजनी ने शादी करके मैं पराए घरा भेज दूं। ना, इब कोना ब्याह करूं उसका। इब तो इतने दिना में तो मेरे धोरै आई सै, इब तो लाड प्यार, खवाना प्याना खूब करना सै मन्ने उसका। ए न्यू सै, तू रिश्ता कर लिए, वे तो डट भी जावेंगे। ये सादे भोले माणस सै कति, और छोरा बढ़िया ड्यूटी पर लाग रहा सै। देख, तन्ने एक बात और बता दूं, पहला तो रजनी की बड्डी भाण बैठी सै तान्या, करांगे तो पहला उसका रिश्ता करांगे। और दूसरी बात या सै, देख, इब तै 3 साल का तो कोर्स म्हारी रजनी का रह रहा सै, इब तै एडमिशन दिवाया है, तन्ने बेरा है, इब आई थी वा, हैं, तो 3 साल ती तो रिश्ता भी कोई ना रोके। या बात तो ठीक सै। फिर एक काम करे ने, वो तानिया का ही ब्याह कर ले। जीजी, उसका ब्याह तो कर लूं, पर ये उसके बाप तै पूछे बिना तो मैं कर ना सकती। वो तो भी तो बात करनी पड़ेगी, घर में सबकी राजी होगी तो ये तो रिश्ते होया करें। कोई बात ना, राजी सलाह बात कर लिए सारे घर क्यां तै, न्यू सै बढ़िया रिश्ता सै, हाथ तै लिकड़ जाएगा खामखा में। ठीक सै, मैं कर लूंगी वो बात। ठीक। चल, तेरी चाह ना उधारी रही, फिर पी के जाऊंगी। ठीक सै, प्याऊंगी जरूर। हाँ, ठीक सै, चल, मैं भी आड़े तै लिकड़ जाऊंगी। रजनी, मैं तन्नै पूरे कॉलेज में टोह आया अर तू उरे छात पे खड़ी है। वो आज क्लास लेने का मन नहीं कर रहा था, इसलिए यहाँ आके खड़ी होगी। बात क्या होगी? मुंह देख तेरा कितना लटक रहा है। लोकेश, आज मेरा बात करने का मन कोनी, तू चला जा आड़े तै। क्यों ना करनी बात? पर आज तै पहले तो मन्नै इतनी उदास ना देखी तू। बस घर की बात है, जो मैं किसे तै बताना नहीं चाहती। तू भी तो मन्नै अपने परिवार में मानती होगी, मेरे साथ तो शेयर कर ही सके ये बात। लोकेश, कुछ बात ऐसी हो जा जो अपने आप तै भी शेयर करने का जी ना करे। ठीक सै, न्यू उदास रहेगी के इतनी हवा में खड़ी? चल ओढ़ ले। और जब तेरा मन करे ना, जब बता दियो वो बात। ठीक है? चल, इब नीचे चल। चल नीचे चल, क्लास ले ले एक आधी। अरे तेरी हिम्मत किस ढाल हुई इसके धोरै खड़े होने की? या एकली खड़ी थी छत पे। तो एकली खड़ी थी तो इसके धोरै आके खड़ा होगा। लेक्चर की कहण आया था भाई मैं तो। लेक्चर दिखा था, अरे शॉल, शॉल किस ढाल उठा रहा। अरे आज के बाद इसके धोरै दिख गया ना, मुंह नै तोड़ दूंगा। चल्या जा मेरी आंख्यां आगे तै, चल्या जा। कहीं बुरा है के का धक्का कमानेगा। तू न्यू बता, जब मैंने तेरे तै कह राखी ना, मैं तेरे तै प्यार करूं हूं, तो तू इस छोरे धोरै खड़ी क्यूकर होई? पागल हो रहा है क्या तू? के रिश्ता है अपना, न्यू तो देख ले तू। अगर दुनिया नै, समाज नै बेरा पाट्या ना तो। रिश्ता तो मन्नै किमे ना लेना, मैं तेरे तै प्यार करूं हूं, तेरे तै जब भी बताई थी। अर न्यू बता, मन्नै नाटी थी ना तेरे तै, हैं? फिर भी मेरे तै ऊपर होकर। मेरा हाथ छोड़, मैं तन्नै कुछ भी कोनी मानती, ठीक है? और तू भाई तो बहुत दूर की बात, तू इंसान कहलाने के लायक भी कोनी। हाँ, मेरे तै जितना दूर रहेगा ना ऋतिक, उतना ठीक रहेगा। नहीं, मैं माँ बाबू नै सारी सच्चाई बता दूंगी। के बताओगी, हैं? के बताओगी? लोकेश मेरे धोरै खड़ा था, ऋतिक नै आके वो भजा दिया, यो बात बताओगी के तू? और आखिरी बार समझाऊं हूँ, मैं प्यार करूंगा तो तेरे तै, और तू करेगी तो मेरे तै, किसी और की होण ना दूं तन्नै। तेरी बाहण लागूं हूँ मैं, किमे सोच समझ के तो बोल, के तू बोलण के लाग रहा है। तन्नै मेरी माँ की कोख तै जन्म ले राख्या है, हैं? ना, ना, फिर तू मेरी बाहण किस ढाल होई? ऋतिक, समझने की कोशिश कर तू। के करण लाग रहा है तू? तेरी बुद्धि में पत्थर फिर गए के? मैं के ना। चुप हो जाओ रे, और ज्यादा करी है ना, तेरा कॉलेज भी बंद करवा दूंगा। चल। तू छोड़। चल। रजनी, आ जा बेटा, बैठ जा। के बात, किस ढाल उदास सी हो रही? बाबू, मेरा कॉलेज में तै नाम कटवा दो, मैं उल्टी चंडीगढ़ जाऊंगी। क्यों, के बात होगी? मन्नै ऋतिक किसे नै किमे कही है? किसे नै किमे कोनी कही। तो? बस मन्नै ऋतिक का बर्ताव अच्छा कोनी लाग्या। बर्ताव अच्छा ना लगे, उसकी आदत है, वो इसनै तान्या नै न्यू टोकता रहे है। ना बाबू, सही कहवै है या, अजीबोगरीब बर्ताव हो रहा है उसका। तो थम किसी और तै बात करती होगी उस कॉलेज में, उसनै अच्छा कोनी लागे हो? बाबू, मन्नै एक बात बताओ, जद हम एक कॉलेज में पढ़ेंगे तो बात भी होवेगी, असाइनमेंट वगैरह 70 चीज होवे है। तो बेटा, थम तीन जने पढ़ो इकट्ठे, के थम नहीं बना सकते हो असाइनमेंट थारा? अक वो भी किसे तै पूछ के बनाना पड़ेगा? बाबू, मिलकर बनाना पड़े है, और अपनी क्लास गेल्या चाल्या जा है। तो क्लास गेल्या चाल्या जा है, फिर उसके मन में और किमे होए, और न्यूए धमका दे है, तन्नै बेरा कोनी उसका किसा है मतलब। बेरा तो है बाबू, पर मेरा उरा जी कोनी लग रहा, मैं जाना चाहूँ उल्टी। क्या जी कोनी लाग रहा? अच्छा, तेरा भाई रहा, तेरी भाण रही, तेरी माँ रही उरे, मैं रहा उरे, बता फिर भी क्या जी कोनी लागता? और बेटा, मन्नै एक चीज बता, तेरा 3 साल का कोर्स है यो, 1 साल की मन्नै फीस भर राखी, जै इब तेरा नाम चंडीगढ़ लिखाऊं, तो ये पैसे खराब नहीं जाएंगे न्यूए? और पढ़ाई खराब जाएगी, 1 साल तेरा बेकार हो जाएगा। अरे बाबू, मन्नै तो ऋतिक की आदत पड़ रही सै, ये तो खामखा में दिल पे ले रही सै। बात दिल पे लेण की ना है। इब एक बात बता तू, कॉलेज में औरों के सामने यो मेरी बेइज्जती करेगा, मन्ने अच्छा लागेगा के? मेरी भी तो इज्जत होगी ना। आज यू बेइज्जती करण लाग रहा है, कल ने कॉलेज में खड़ा होके कोई और बेइज्जती करेगा। न्यू क्यूकर कर देगा और बेइज्जती? अपने तो दो भाई हैं कॉलेज में, जी काढ़ लेंगे उनका। चलो, और जै इसी बात सै तो मैं धमका दूंगा, उन्हें कह दूंगा, उसने ना कहेगा किमे, किमे कहनी होगी, वो घर ने समझा देगा आगे तक, ठीक सै? और किते आण जाण की मन्ने सोचे। सही कहवै है बाबू, मेरा भी जी लाग रहा तेरे सारे। और खामखा ही ना उठे की रहोगी, ना उरे की रहोगी। खामखा भड़क ले रही है उसकी। के बात होगी थी इसी? बाबू, किमे ना, ऋतिक ने थोड़ी सी धमका दिया कि छोरे तै बात करती होगी, नोट्स नाट्स की बूझती होगी। तो जी, तमने नू बेरा सै कि वो इस बात तै चिड़े है, तो तम क्यों करया करो? बाबू, अपनी क्लास की तो बूझेगी, मैं थोड़ी ना बताऊंगी उसकी क्लास की। मन्ने के बेरा उसकी क्लास में के पढ़ाई चल रही है। हाँ, ठीक सै, कह दूंगा मैं उससे, कह दिए, घणी मन पर ना ले। रोटी राटी खा ली कि नहीं ना? ना, कोना खाई। खुआ दे। ये हाल के हो रहा आजकल के बालकां का है। क्या लाग रही है? बाड़ लाऊं थी, वा बात का लड़ाई करण लाग जा है, वा बिमला। अक म्हारे मां नू कर दे, छड़ी गेर दे है, फलाण कर दे, ढकड़ा कर दे है। उसकी तो बाण हो रही है, इसने छोड़। अरे रजनी कोई सन किमे कही थी के? ना। बेरा ना, आज तो पढ़ते बोली, बाबू मन्ने चंडीगढ़ छोड़ आ उल्टी है हॉस्टल में। तेरे ते कही, मेरे ते तो इस बारे में कोई बात ना करी उसने। क्यां ती कहवै है आखिर वा चंडीगढ़ जाण की? मेरा आप समझ में ना आई, उसने कही क्यों सै? मत माँ को इस बालक ने किमे कह दी होगी। फिर बोली वो ऋतिक म्हारा कॉलेज में टोके सै। कित की बात, कित ले जाण लाग रहे सो? उसका जी ना लाग रहा होगा। गाम में आई है ना, और पहला शहर में रहा करती, उड़े का रहन सहन अलग सै, आड़े का अलग सै, खाणा पीणा सब किमे तो अलग सै। वा चीज तो मैं भी समझूं हूँ, अक भाई उठे तै आई सै, बालक का जी ना लागे। फिर जो मैंने आज उसका चेहरा देख्या है ना, वो चेहरा कोनी उसका, उसके मन में किमे बात चाल रही है, उससे पूछ तो सही के बात सै। के बात चाल रही है? मन्ने तो कुछ लागता कोना, बस या ए बात पाओगे, हम तो बात का बतंगड़ बनाण लाग रहे, खामखा की उरे न की परे न, परे न की उरे न। अर तू तो नू खामखा कहण लाग रहा है कि ऋतिक ने कुछ कही होगी। ऋतिक के कहवै था? बाण है उसकी। भाई वो बालक बालक आपस में कोई सन किमे कह दियो, हाँ, और किमे कॉलेज में कोई बात होगी हो। फिर हम घर आए तो रहे हैं, हमने भी तो बेरा लाग गया है, कोई कौन सा किस तै के कहण लाग रहा है, कोई सा किस तै के। मन्ने कहता भाण भाइयां में लड़ाई तो झगड़े होते रहे हैं, हैं? तानिया में नहीं होती, तानिया भी उस तरीके तै किमे कह दे है। बेरा हमने, तानिया ने तो बाण पड़ रही है। ये बीच में ये चीज उठे देखी कोनी, इसने अपना पढ़ाई की कॉलेज। वो क्या करे ना, जिसा देश उसा भेष। इब आड़े रहोगी तो आड़े की तरियां तो उसने रहना पड़ेगा। अरे इब वा चली गई ना, म्हारा जी कोना लागे देख। जी तेरा के, म्हारा लाग जाएगा? कै साल में तो इब धोरे रही सै, इब अपने शौक पूरे ना करां, कद करांगे? इब तो लाड चाव करण के इसके दिन सै। देख, लाड चाव के तो दिन है, और लाड प्यार में हम किमे कमी भी ना छोड़ते। उसने कौन सी बात कित बुरी लागी और किसकी कही होड़ी लागी है, ये भी। राम राम। राम राम भाई, के हो गया, क्यों रो है? के हो गया, हमारा तो नाश हो गया, बर्बाद हो गए हम तो। ए, किसका के हो गया, किसका नाश हो? तू क्यां ती रोण लाग रही है? हाय, मैं के करूं, मैं कती ए उजाड़ करना हो गया है। अरे तो किमे होया भी होगा, बताओगी जिद्दे तो। ताऊ के बताऊं, कती नाश हो गया हमारा तो, उजड़ खाता हो गया। खेत में तो पाइप चोरी हो गए और खाद के कट्टे न्यारे चोरी हो गए। अरे। ए भाई रोई, खप्पर भरणी, डोंड रही से मचा रही है, जणू तो माणस मर गया हो। खाद के कट्टे और पाइप तो चोरी होया, और आ जाएगा। बस माँ बेरा ना के हो गया घर में? तो ताऊ थोड़ी बड़ी बात सै के, न्यू तो बता दो मन्ने। हाँ, तो कड़ तै आवेंगे रुपया? आपने बेरा म्हारे घर में आंदे कोनी, मेरा खसम हूँ दारू पीण लाग रहा, चोरी ए करना था, मेरे खसम ने ले जाते। और तो लेंगे, पूछ लेंगे, उठे खेत में कोई अड़ोसी पड़ोसी ले गया होगा, और कौन लेके जा था? ताऊ, चोरी करी हुई चीज ने कौन बताया करे कि हम लेके गए सां? फिर तेरे नू डोंडरे खिंडाण तो कौन बताओगा? नू तो बता दे, तू रुक्के पाड़न लाग रही आड़े। ए, मन्ने बेरा था, मेरी समस्या किते समाधान कोन्या, मैं तो उड़े जाऊं सरपंच धोरे। अरे खेत में जाऊंगा मैं, उठै जाके पूछूं अड़ोसी पड़ोसियां तै, कोई सड़क दिखाए हो। इब तन्नै आड़ै बताई है, तो किमे ना किमे समाधान काढ देगा ना। तू सीधी सरपंच कै क्यों ना चली गई, तू आड़ै रोण लागी बैठ के नै। ए बेबे, मेरा दिमाग कड़ै चालै सै चोरी होणे के बाद में। ठीक सै ताऊ, तेरा राम भला करेगा, बूझ के बताइयो तम मन्नै। मेरे तो कति पायां तले की जमीन सरक री सै। आए मैं कुकर डींग धरूं ए। हाय। रे रुक जा, मतना रोवै, के बेरा गाम का के सोच जागा। ए सोचण दे, कोई के सोचेगा, उननै कोनी बेरा के, ए नास जावेगा, म्हारे खेत में तो चोरी करके ले गया। हाय। मिल जाएंगे आप एक बार। चली जा, कर लूंगा मैं उठै जाके पूछताछ। खड़ी हो रे, बूढ़ी लागै सै। जाऊं, जाऊं सूं घर नै, बता दियो मन्नै तमी। हाय। बात इतनी सी सै, देख कितना बखेड़ा कर रही सै। ढींढ है या तो, मेंटल हो रही जमा ए। खाद के कट्टे तो चोरी होए हैं, हैं? कोई माणस थोड़ा ना मरया है इसके घर में। मखा वो दारूखोरा गया दिखे, तो गया। पिटाई सै रोंदी। वो तो वो भी वो है, उसकी भी माटी संगवा ले ठीक सै, को दिन सुक्के और जी लेगी या। इन बातां नै छोड़, उस रजनी तै पूछी के बात सै, करिए बात उससे दिखा। हाँ, ये भी इसने इसी बात कर दी, रजनी तो दिमाग पे तो उतर गई थी मेरे। चल, उससे बात करूंगी। के करण लाग रही हो? मैं तन्नै टोहण लाग रहा इतनी देर का। तेरे तै 20 बार कह रखा, मेरे तै दूर रह्या कर, तेरी समझ में नहीं आंदी के? तेरे तै दूर रह के मैं जाऊंगा कित नै? रहणा तो आपां नै साथ ए है। मैं माँ बाबू नै रोका मारूं आज, तेरे हाथ तै पार हो ली। सुन, सुन तो, मेरी बात सुन ले। यो पकड़ सूट, अर यो इस सूट में मन्नै तो तैयार पाणी चाहिए, छात पा जी, समझ गई? अर और किसे तै बताई ना, तेरा जी काट दूंगा। मैं ना आऊं, ठीक सै? अपणे काम तै काम मतलब राख, अर यो सूट तो मैं कती भी कोनी पहरूं। समझ में ना आंदी तेरे? एक बार मैं बताऊं लोकेश आली, मारूं रुक्का बाबू नै, बोल। होगी ना तैयार? लोकेश गेल मैं किते गलत कोनी हूँ, आगी समझ में? अर तन्नै बताणी है ना, तो 100 बार बता, डरदी कोनी मैं तेरे ते। मेरी बात सुन ले, जे किते भी मुंह खोल दिया ना, छोड़ूं ना गा, समझ में आ गई है? सूट पहर के ऊपर आ जाइए जल्दी। रजनी। तान्या, ऐसी कोई भी बात कोनी थी। वो ऋतिक तेरे लिए सूट लेके आया था, नू कह था कि तान्या तै दे दिए। और कितना झूठ बोलेगी रजनी तू? आज तन्नै मैं कती पराई कर दी ना, तन्नै एक बार भी बताणी जरूरी ना समझी। अर तू नुए चंडीगढ़ जाण की कहवै थी वापस। के कहणा चाहे तू? मन्नै सारी बात सुण ली, इब लुको के साबित के करणा चाहवै तू? मन्नै तो ऋतिक के ऊपर शर्म आवै कि वो मेरा भाई है। चुप हो जा। अर जब मेरे तै पहले बता दे ना, तो आज या नौबत ना आण दूं। और मैं, तू है इसे भाई का। चिंता मत करै अर ना रोवै, तेरी गेल्यां मैं नहीं, अपणा पूरा परिवार खड़्या है। इसनै सबक तो मैं सिखाऊंगी, क्यूकर सिखाणा है। तान्या, तान्या। आ गई, मन्नै बेरा था तू जरूर आओगी, क्योंकि तू प्यार करे ना मेरे तै, तू मेरी बात तै कदे टाल ए ना सकती। अर यो सूट तू पहर ले, पहर ले वा, तो और भी ज्यादा अच्छी नहीं लागा। ये तो उन्हें तो देख ले। तान्या, तू बेबे उरे के करे है? मैं नहीं, अड़ै सारे सैं। के पागलां आली बात कर रही है बेबे तू? अच्छा, पागलां आली बात भी मैं करूँ। के खा रही हो? हैं? बोलता क्यों ना? बोलता क्यों ना इबे? हैं? के था यो? हैं? ये संस्कार दिए थे क्या आपने? इतने दिन तै इस घर में जो ड्रामा चल रहा है, यो सच्चा था? हैं? करणा के चाहवै, कहणा के चाहवै? झूठ बोल रहा है माता नहीं है। वाह झूठ बोल रहा है, वाह झूठ बोल रहा है। और तू सच्चा है? तू सच्चा हो गया। अरे मेरे प्यार में कित कमी रह गई थी? मन्नै इस कोख तै तू पैदा ए तो ना करया। एक माँ का प्यार दिया मन्नै तेरे ती, और तू कहवा दिया ना, सौतेला तो सौतेला ही हो है। पर मन्नै कदे कहण की ना सोची थी। रजनी, तन्ने के करे? तन्ने भी अपने ना माने के? तू तेरा बाप, तेरी माँ, तू पढ़ाई थी, हमने दूर ते भेजी थी, आड़े ते अलग ना करी थी, आड़े ते अलग ना करी थी। तन्ने बताना भी जरूरी ना समझा। के बताऊं माँ? पराई कर दी मैं। के बताऊं माँ कि मेरा अपना ही भाई मेरे पे गंदी निगाह डाले है। तो बताई क्यों नहीं? हम मर गए थे, मैं मर गई थी, तेरा बाप मर गया था। इस कमी छोटी सादगी ने के कुछ नहीं करा तेरे ते इसने, तने एक मिनट में पराए कर दिए। तो आज आई है मेरे समझ में अक या उस दिन चंडीगढ़ जान की क्यों कहवै थी। या बीमारी थी, फिर या खुल के बता नहीं पाई। और बतावै भी तो किस मुंह ते? अक मेरा भाई ए मेरे पे गंदी नजर गेर रहा। इतनी हवस भरी है तेरे भीतर। अरे हवस काढ ली तेरी, किते कोठे पे मर जाता। घर की घर में बाड़ के ऊपर गंदी नजर। छी! शर्म ना आई तने? एक बार भी नहीं सोची, हैं? अक या सै कौन? इस लुगाई के कितने एहसान हैं थारे पे बेरा? थारी माँ थमने चार चार आंगल कहन छोड़ के मरी थी। इसे की मेहरबानी है जो पाले। अरे इब तो थारी माँ सै या, मेरे साथ फेरे ले रखे हैं, तो या भी तो थारी भाण होई। इसा के खिलावा हो गया यो? रिश्ते नाते नै भूल गए तुम, हैं? कोई भाण नहीं, कोई भाई नहीं, कोई माँ नहीं। गलती होगी। गलती होगी, गलती होगी। या गलती है। इब तेरी सजा या है, मेरे खातर तू मर गया आज तै। बाबू, गलती होगी। हाथ जोड़ूं, थारे पां भी पकड़ लूं। मेरे बाबू। पां का हाथ मत लावै। माँ, गलती होगी, माँ। बाबू, इसने माफ कर दो, मैं ही चली जाऊंगी चंडीगढ़। क्यों? क्यों चली जाएगी तू? क्यों चली जाएगी तू? बाबू, ना मिलाओ। हेलो। गलती होगी बाबू। नमस्कार जनाब। हाँ, नरसिंह बोलूं जी, मोहम्मद। हाँ, मेरे छोरे ने अपनी भाण के साथ गलत इरादे छेड़छाड़ करी है। हाँ, हाँ जी, आ जाओ, यो रे। ठीक। के समझाऊं मैं? तेरी यह है सजा। की समझाण ती के रह गया? सबके सपना पे तने पानी फेर दिया। के सोचा था तेरे बारे में, तू के निकला? के निकला तू? अरे, डाकण भी एक आध घर ने छोड़ दे है, यो ही रह गया इस समाज में बस। रिश्ते नाते ने देख ल्यो, भूल गए सब रिश्ते नाते। चलो, आगी गाड़ी। बाबू, बाबू हो रहा है, ना हो।